मान वंदनीय माता पिता, पूजनीय गुरुजन, बेटे जकोण लहान थोर मंडळी, मायबाप आणि वरिष्ठ मंडळी, सेन वंदन करतो हुयो। अब लगेच मान मान साधु संत महात्मा ए गामेर महाराज, हमारो हरिभक्त पारायण भिखू महाराज, हेलो। वसोज वसंत महाराज, जेर साथो साथ हमारो परसराम महाराज, जेर साथो साथ हमारो आकाश महाराज, एंदुरो कार्यक्रम असो सुंदर शब्देर माई हुयो। अब शेवट हमारो छ। छ, छ बापू। आणि हम भी काई बोलेवाळ छा। नाही, बोलेन कोनी आहे तू। छेळी चरायन आयची ये तांडेर। कोनी? हा। छेळी चरायन कोनी आहे, बोलेनच आहे। बोल। पण सांभळेवाळ एक समुद्र छ। सेकंड माफी मांगलू छु महाराज आबज। मत र, आबज मत, जरा काटाम हात मत घाल। आबज छ। हात काटाम चालन घालणू कोनी। तू बोंडाळीन पचविणू कर बोंद्री माई रू। करण माऊली को, सदा न फुले तोरिया, सदा न मामला होए, पत्ता टूट गया डाली से, फिर कभी ना लगे। फिर न लगावे कोय। जू हमार ए राठोड परिवारेर माईती कैलासवासी हमारो मामाश्री पांडु पोमा राठोड एन जाताणी आज 12 दन वेगे, जेर निमित्तेती रात्रभर भगवानेरो भजन आणि जेर नामेती सवार तेरवीरो अन्नदान वेवाळो छ। एर माई साधु संत महात्मा के, हिची तोर भक्ती आवडता देवा आणि संकट माया संसाराची। प्यारे भाइयो, जू आंगेर मंडळ खूप काही बोलगे, आपण काही बोलेवाळ छा, कारण जास्त न बोलता अब लगेच भजनेन सुरुवात करा। वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सेवादास भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। श्री गुरु प्रेम सिंह महाराज की जय। मंगल तारो नाम र सेवा बाया, मीठो लाग तारो नाम। बोल रे। मंगल तारो नाम र सेवा रे बाया, मीठो लाग तारो नाम। माने। ए मंगल तारो नाम र सेवा रे बाया, मीठो लाग तारो नाम। माईके वाळो आवाज छोड जरा, मार माईके। मंगल तारो नाम र सेवा रे बाया, मीठो लाग तारो नाम। मारी रे। हो, मंगल तारो नाम सेवा भाया। हा। मीठो लाग तारो नाम। अतरा सुंदर नाम। हा। सेवा भायारो मीठो छ। छ, छ। करताणी समाजेर नामेती तुकारी मारो छ। हा। मंगल तारो नाम र सेवा रे बाया। मीठो लाग तारो नाम। तारो नाम र सेवा रे बाया, मीठो लाग तारो नाम। मारी रे। ए चराचरे मा घटे घटेमा, रोमे रोमेमा सेरे लटा लटामा। बोल रे, वा वा। चराचरेमा सेरे घटे घटेमा, रोमे रोमेमा सेरे लटा लटामा। बोल रे। तू कत बेटो धनश्याम रे। सेवा रे भाया, मीठो लागे तारो नाम। मंगल तारो नाम रे सेवा रे भाया, थाळी वाजा। मीठो लागे तारो नाम। ए, थाळी। मानी रे। ए चराचरेमा घटे घटेमा, रोमे रोमेमा भरो लटा लटामा। वा वा। ए, वा रे ढोलकी। तू कत बेटो धनश्याम रे सेवा भाया। मीठो लागे तारो नाम। मंगल तारो नाम रे सेवा भाया, मीठो लागे तारो नाम। हमारी रे। हो करताणी के। हा। सात समुद्रेर पर मलाण छे रे। बंजारा। ए बंजारा। तोन सेवा भाया बिना देव छे। सेवा भाया बिना तोन देव छे। छेनी महाराज। सेवा भाया बिना देव छे। तोन देव छे। हाव नी। आसो जगेरो जगतारू। हा। जगतगुरु सेवा भाया। वेन चलेगो। सेवा भाया छ। हा। करताणी। हा। आज भजन पूजन छ। छ, छ। सेवा भाया। हा। भजन किदो। किदो। करताणी तम हम भजन कररेचा। कररेचा, आतराच कररेचा। कोनी। हा। नंगारा थाळीमा बोलेवाळेमा। वा, वा, ओ। ए मंडपेमा जो धारलेमा। बोल, बोल, बोल। नंगारा थाळीमा बोलेवाळेमा, ए मंडपेमा जो बाळगाव तारो मीठो नाम रे सेवा भाया, मीठो लागे तारो नाम। मंगल तारो नाम रे सेवा रे भाया, मीठो लागे तारो नाम। हमारी रे। ए नंगारा थाळीमा बोलेवाळेमा, ए मंडपेमा जो धारलेमा। ए वा वा। बाळ तारो गाव मीठो नाम रे सेवा भाया, मीठो लागे तारो नाम। मंगल तारो नाम रे सेवा भाया, मीठो लागे तारो नाम। हमारी रे। हो करताणी आतरा सुंदर नाम हो सेवा भायारो छ। छ, छ। करताणी। हा। सेवा भायार नामे सारू हमार अर्जुन भिकू जाधव। हमारो मोटो मामा। मारो मोटो भाई। हा। पुष्पा अर्जुन जाधव, ई हमार मोट भोजाई। हा। महेश अर्जुन जाधव, ई मारो भतीजो योगेश अर्जुन जाधव, ई मारो नानक्या भतीजो, एंदूर सामती हमार भजन मंडळीन 501 रुपयारो बहुमान आवच। हा। धन्यवाद। धन्यवाद। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात करताणी मंगल तारो नाम रे सेवा भाया, मीठो लागे तारो नाम। लगो, लगो। मंगल तारो नाम रे सेवा रे भाया, मीठो लागे तारो नाम। हमारी रे। ए बाळ तारो गाव मीठो नाम, सेवा भाया सेरे कनकरो मुकाम। बोल, बोल, बोल। हा, हा। बाळ तारो गाव तू मीठो नाम, सेवा भाया सेरे कनकरो मुकाम। अरे पट्टे वा। जेरी काशी पोवरा धाम रे सेवा भाया, मीठो लागे तारो नाम। मंगल तारो नाम रे सेवा भाया, मीठो लागे तारो नाम। हमारी रे। करताणी ए सेवा भाया, हा। आतरा तारो नाम मीठो छ, हा। आतरा तारो नाम मंगल छ। हा। करताणी पुरो समाज तार नामेती तुकारी माररो छ। माररो छ, माररो। कारण, हा। तार नामेर गरज पडरी छ। हाव नी। आणि, हा। सेवा भाया, ई जगेरो जगतारू, सेवा भाया, गोरूरो धर्म गुरु। छ, छ। सेवा भाया, ई कार्य करगो, करताणी तेरवी, पाचवी, ई आजे लगू भजन चालरो छ। चालरो, चालरो। नी तो हा। भजन कोनी, ढावलो चालरो छ। भजन कम, ढावलो ज्यादा। अरे। अन आतेती आंग आवछा मजा। कुकाई? कुकाई? भोप्यान मालम छे आत पप्या आये जको। अब तू ऊ भोप्या छ न तू पप्या छे आत्या। हाव नी। ऊ डिंडू मुणांग जाव का स्टेजर पार। हे ढोकल्या। आत वाघ आहेच वाघ। करण केरे छे प्यारे भाइयो। आज आता हरगो नंदगामेम उंदरेर गोळी खान मर जाऊ छु। स्टेजे पर आज? स्टेजे पर। देख रे बापू, घरती लाय छु मा। दोई महाराज तम। घरेवाळा काई किये मन? मन कुंवारो छु महाराज। हा। वाया हुयो कोनती याडी मार। उई बी बात बरोबरच छ। कुंवारो छु, मार काई रोयवाळ छेई बाई मनक्या लार। मरगो तो आज महाराजे लारच। सेती सोपा बात छ। हा। आणि समाजेर माई एक बात छ। हा। समाजेरी हाणी वेरी छ। आमलीर फोगेती झडपू छु, कम कोनी। मन? लबाड कोनी बोलो तम, महाराज लोक। जतराई कोई महाराज रो। कोनी लबाड काई? बोले रे नी। अरे जगत लबाडी रो वेगो। आता पपिया छ। हिसाबेती बोलो महाराज। जग लबाडी। तार सरीको एकांदी माटी जोडी लियाय। हा। सारी तांडो किये। हा। काई जोडी लाय तर धोळ सप। महाराजेर जोडी। धोळ सप, सारी तांडो किये। हा। एकांदी घेतला जाय। दिकायनच छ कच। दिकायनच? दिकायनच छ। आछे। दिकायनच धोळे सप छ कच। हाव। गाडीन लगा तो आडे पडस कच। घेतला कत गो तो हाकाले नव्हतं। गो तो काई घेतला हाकाले। करतानी। हा। जायद। केनी बोडी आस मळगी। फुलाबाईन बोडी आस मळगी, सारी तांडो वाते करिये। हाव। काई बोडी छ कच, धोळ सप दिकायन लाल छटक। हाव। दुसरं काय जाय पाणी माई तेल घाले वाला। हा, दिकायनच आछ कच। रोटज में किती काई तू खायन होता। कोनी काई? हा। ओर सारू विचार करेर छ। विचार कर। आणि बंजारान के सात समुद्रेर पर मलाण छे रे, सेवा भाया सरीको देव जगेर माई छे। हा। सेवा भाया। हा। जगेरो जगतारू। हा। जेता भाया। आसो सतभगत वेताणी चलोगो। चलेगो। ए समाजेर माई। हा। रामराव बापू जीवतो देव वेन चलोगो। चलेगो। तू भी जायवाळो। मैं भी जायवाळो। तार लार लार हम भी जायवाळ। सेज जायवाळ छ। ते ताणो आय। हा। ई तार याडीर उपकार। हा। एक दन मर जाया हम। हा। ई तार याडीरोज उपकार। मार याडीर काई केची? हाव। छो बेटा। हाव। तीन बेटी। हाव। आवडा परिवार छ मारा तार याडीरो। हमारा एक टोळी वेजाव छ। हाव, एक टीम। एक टीम हमारा तयार छ। छ, छ। करण। हा। प्यारे भाइयो। हा। जू। एकान डायलॉग तू ही मार। साधु संत महात्मा के। फुकट कोनी आये तू आत। माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी। याडी बाप केवळ काशी केरे। केरे, केरे। जगेर माई। हा। याडी बाप ईज देव केरे। हाव नी। पण साधु संत महात्मा के। के, के। आपण केरेचा। केरे जू वागरे कोनी। वागरे कोनी। ओर सारू केणो सोपा छ। आणि वागणो अवघड छ। वागणो अवघड छ, वागणो छ। करण माऊली को क्या लेकर आया जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया जगत में, हाथ पसारे जाएगा। एकदम तमाम जायवाळ छा। जायवाळ छा महाराज। आज हमारो ई मामाश्री चलोगो। चलेगो, चलेगो। जू। हा। तमाम एकदम जायवाळ छा। जायवाळ छा। जलम बरो रेन कोई कोनी आय। आय कोनी, हा। जलमेर बाटी भांदन कोनी आय। हा। ओर सारू एकदम जाणो छ। जाणो, जाणो। आणि कोईतरी महात्मा को, हा। मरने से क्या डरते हो आदमी, मरना तो एक खुशहाली है। हाव नी। मरणो एक खुशहाली छ। छ, छ। जलमणो हा। वधार छ। छ नी। आणि मरणो नगदी छ। छ, छ, महाराज। करताणी। हा। माऊली को सारी जगेरी चला चली रे सजना कुणवाली जीवने। सारी जगेरी चला चली रे सजना कुणवाली जीवने। ए सारी जगेरी चला चली रे सजना कुणवाली जीवने। बोल, बोल। सारी जगेरी चला चली रे सजना कुणवाली जीवने। वाली रे सजना। कुण वाली जीवनेरो? जीव सजन छ। हव। पण येर वाली कुण छ? कुण छ महाराज? आज ई मामा चलोगो हमारो। चलेगो, चलेगो। ई मामा चलोगो। हव। हावनी। जू एकदम तम हम जायवाळ छा। जायवाळ छा महाराज। ओर सोबत कोई गे? गे कोनी। जू एकदन हा। माऊली केरो छ, क्या लेकर आया जगत में, क्या लेकर जाएगा? हाँ। मुट्ठी बांध कर आया बंदे, हाथ पसारे जाएगा। जाएगा। हाँ। एकदम तम हम जायवाळ छा। हाँ। जलम भरो रे सारू कोनी आये। सही, सही। कारण, हाँ। धन संपत्ती अंबारी छाया, अंबारी रे छाया। ए बोल रे, वाह, वाह। ए नंगारी। सपनेरी गती जस लोभेरी माया, लोभेरी माया। बोल भाई बोल। लोभ तोन पाडरो तो भूली रे सजना। कुण वाली जीवनेरो। सारी जगेरी चला चली रे सजना। वा रे भाई। वाली जीवनेरो। ए धन संपत्ती अंबारी छाया, अंबारी रे छाया। सपनेरी गती जस लोभेरी माया, लोभेरी माया। वा रे पच्छे वा। लोभ तेन पाडरो छ भूली रे सजना। कुण वाली जीवनेरो। सारी जगेरी चला चली रे सजना। कुण वाली जीवनेरो। धन, हा। संपत्ती, हावनी। पिसा, हा। रपिया आणि बेट चुकोण मंडळ गोतवाडा, ई से कतलुकु छ? जीवते छा ओतलुकु। जीवते छा ओतलुकु। हावनी। पण मरेर बाद? मरेर बाद तो सोबतेर माई काही आयेनी। हावनी। जू, हा। मनक्या, हा। जलमेन आणू। आवणो, आवणो। जलमेन आणू कार्य करणू। हाव। जलमेन आणू कार्य करणो महाराज। नाम कमाणू। हा। जलमेन आणू कष्ट गबार करणू। हा। हमारो ई मामाश्री, हा। जायवाळो आत्रा मेहनती मनक्या का? हा। ई हकीकतेर बात छ। हव, हमार आंकी मुण्यागेर बात। छ, छ। जेर सोबतेर माई। हा। हा। काम करो हुयो मनक्या छू म। छी, छी बापू। म? हा। ओर सोबत काम करू तो मुंडो सुका जाव। हा, अतरा काम कर माटी। पण वोन पाणी तरस कोनी लाग। तू 10 वणा पाणी पिव। म तीन वणा पाणी पिलू एके दमेर माई। ओर सोबते। ओर सोबतेर माई। हा। आचे जमानेन। हा। कड टेकायवाळो मनक्या सुद्धा चलोगो। चलेगो, चलेगो, तार मार काही बिशात छ महाराज। आपण काही बिशात छ। हावनी। एक दन जायवाळ छा। जायवाळ छा। गरीब परिस्थिती माहिती हो हमार मामाश्री। हाव। कष्ट गबार करताणी। चलेगो। ए घरेन। हा। लाईने प्रिया लायो। लायो, लायो। लाईने लायो म्हणजे? हा। मेहनतेर बळे प्रिया। लायो बापू। दी बेटा। हा। आणि तीन बेटी। हाव। जेरो पाच बेटारो कुटुंब। हा। जेर माहिती मेहनते प्रिया सेन जेर जेर जबाबदारी दे दिनो। दे दिनो। हाव। आणि शेवटे प्रिया चलेगो। अब दुःख निधन हुयो रो। हाव। पण 2 सालेर आंग घर सुद्धा बंधान काढ दिनो। काढ दिनो महाराज, काढ दिनो। आत्री जू। तम भी काहीतरी करो। जतलुगु, हा। मनक्या डिलेर माई ताकद छ। छ, छ। जतलुगु मनक्या डिलेर माई होस छ। हाव नी। मनक्या कर लेणू। कर लेणू। आणि करेर ताकद छ जनाच कुस्ती रम लेणू। कोनी काई? ताकद छ जना कुस्ती रम लेणू। डिलेम ताकद छ। हा। तो कुस्ती रमणू लागच। रमणू, रमणू, हाव नी। संत के। हा। अगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकान झोल, असो वे जावच भोप्या। मत चुकरन मत क। कुस्ती टाइम जर उतरे। हा, वो तो मार सरीको पेलवान चावच। पेलवान चावच। डिंडू। तू आडो पटका लिया नायकू। अरे हुड। समाळन रे। हा रे, छोडन बोल। ओर आवडा आवडा तो बाई मनक्या पोटा हांगच रे। मन भी भेळ लिये नी माई वो। ओती समकूचू। हे हुड। करण। हार्वेस्टर कचेन। सारी जगेरी चला चली रे सजना। कुण वाली जीवनेरो। सारी जगेरी चला चली रे सजना। कुण वाली जीवनेरो नी रे। ए माया जोड ममता जोड आशा जोड भारी। भरम भराती मा बुडगे सारी। ओ। बोल, बोल। हा, हा। अरे झिलकरी। माया छोड ममता छोड आशा छोड बारी, भरम भरांती मा बुड रे सारी। हा, हा। काळ बेगाडेरी बावली रे सजना। गुणवाली जीवनेरो। सारी जगेरी चला चली रे सजना। गुणवाली जीवनेरो री रे। हो, कारण माया छोड। हा। माया छोड, ममता छोड, आशा छोड मनेरी। भजन कम झोड, माई डायलॉग आची छोड। साधू संत महात्मा केच। के, के? आपली आपण करा सोडवण। वा रे वा। मिथुपणाची बोलवण नव्हे इथे करताणी। हा। अब केनु के दिये। हाव। पण वर आंगेरो प्रश्न मै बी हानु भांदूचू न। हा, भांद सकेची। कोनी काई? भांदूचू कोनी, भांदेरो। भांदेरो। वायान तो नंतर गो। हा। गो। छोरान डागच का लागो? डाग का लागो? अग्नि डाग। ई सगाई मगाई चक छोड दे, डायरेक्ट संदुके कन खूप महाराज। कुचलो गो आंगडी। आवा। नु। हा बाय चामार महाराज रंगी। बंजारा संस्कृती कच उची, बंजारा संस्कृती। कुंवारो वेतो नी। हा। कुंवारो वेतो। वायान तो नंतर गो। हाव नी। वायार विषय खूप लार छ। खूप लार छ। पण हानु केन मै बी केदूचू। हा। डाग लागेरो कारण काई छ? दोई महाराजन 4 वाजता जाणू बोलेर साहेब, तमेन एकेर एक प्रश्न छोडा। रात काढेर छन, रातेर माई वताय नी पचा आपण बी। हाव नी। होटो मुंडो करन। दोई काई फुकट आयचो काई तमात? दोई दिवडी मुंडो करन का बेसच? हमेन तो दिशे दिशे देन हाकाल तशी। जू। हा। आणि महाराज लोक असेरच। प्रश्न बाकी छ। हा। तो रात बी पुरी बाकी छ। छ, छ। कारण आपली आपणच करावा सोडवण। हा। मिथुपणाची बोलवण। वा, खपका तुआ। कारण टाळ जन्मेरो फासो रे मनक्या, करा जीवनेरो विकास। टाळ जन्मेरो फासो रे मनक्या। करा जीवनेरो विकास रे। ए टाळ जन्मेरो फासो रे मनक्या, करा जीवनेरो विकास। टाळ जन्मेरो फासो रे मनक्या। करा जीवनेरो विकास रे। आहो, माऊली को टाळ जन्मेरो फासो रे मनक्या। कर जीवनेरो विकास। जीवन मळोच। हा। भगवान गीतार माई को, कोईतरी माऊली को हमारो। को, को। सर्व जन्मेच्या शेवटी मनुष्य देह मी लाविलो पाठी। हा। या परी उत्तम कीर्ती म्या नाही रचिले तिले पारता गा। सेती श्रेष्ठ जन्म मनक्यान छ। हाव नी। 83 योनी। हा। जीव कोटी छ। छ, छ। ई इतर छ। हा। जेर माई 84 प्रिया ई मनक्या छ। हाव नी। 84 प्रिया। हा। ई मनक्या छ। छ, छ। कळेनी कचोकोळ वात लबाड छ। करताणी। हा। कळच। कळच नी। कळच नी। हाव। कळान लेणु लागच, कळान लेणु जप लागच। टाळ जन्मेरो फासो रे मनक्या, करा जीवनेरो विकास। टाळ जन्मेरो फासो रे मनक्या, करा जीवनेरो विकास रे। ए थारो मार्ग जको बुलागो, जको बुलागो। आधी धारे मारो दीवानो वेगो, दीवानो वेगो। बोल ना। जलमेती मरे ताणी त्रास रे मनक्या, करा जीवनारो विकास। टाळ जलमेरो फासो रे मनक्या, करा जीवनारो विकास रे। ए थारो मार्ग जको बुलागो, जको बुलागो। ए वा। आधी धारे मारो दीवानो वेगो, दीवानो वेगो। वा रे पट्टे वा। जलमेती मरे ताणी त्रास रे मनक्या, करा जीवनारो विकास। जलमेरो मराचा पायी। देव आठवत नाही। घर मारो। हा, दार मारो। खेती मार। पिसा मार। आदला मार। टक्का मार, बोडी मार, बेटा मार, पोतो मार। सब मारो मारो करन। सब झूठो पसारोस मार। आणू लाग भाया पोराती। आजो सेवालो रे बोल। वेळ रे हजारी तोन लागी रे।